दुल्हन के जोड़ी आगू म बइठे हे, बने सुघर लागिस मोला देख के। अउ शायद अभी तक भैया मन बनवास गे रहे, लेकिन बनवास खतम हो गे। अउ जइसे टूरी के आय के समय होइस, तेन समय मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र भगवान जइसे आगू डहर बइठ गे। अउ नाम बहुत अच्छा हे, लेकिन काम एकदम उटपटांग हे। जेन समय म हेमा ए डहर डांस करत रहिस, वो डांसर के नाम हेमा हे। नाचत रहिस तेन समय चारों मन टूरा मन के लार टपकत रहिस ओला देख के। नहीं टपके हे? हाँ, नहीं टपके हे त अच्छी बात हे बाबू। काहे कि ठंड म बहुत कुछ टपक जाथे। लार टपके के बात करथों, क्योंकि कहते हैं खासकर ये टोपी वाले भैया तो लिपस्टिक ला देखत रहिस, लाल लाल लिपस्टिक कइसे मन लगाए हे अउ कइसे मन आगू के चूंदी ला कटाए हे। अउ अइसे लगथे कि सैलून म जाके अउ नवा नवा जनम लेके आए हे, अइसे हो। लेकिन भाई साहब, आप मन आगू डहर बइठे हो, अब आगू डहर बइठ के ताड़ा ताड़ी करथो, लेकिन आप ला बता दों, ये जो हसीनाओं के बाल होते हैं, आप जैसे लड़कों को फंसाने के जाल होते हैं। ये जो हसीनाओं के बाल होते हैं, आप जैसे लड़कों को फंसाने के जाल होते हैं। पता नहीं कितने लोगों का खून चूसती है दोस्त, इसीलिए इनके होंठ लाल होते हैं, इसीलिए इनके होंठ लाल होते हैं। अब देख ले, होंठ लाल वाले बात करेंव, अब टूरा ला टूरा से प्यार हो गे। आजकल जमाना उटपटांग हे, लेकिन प्यार मोहब्बत करइया भी अजीब रहिथे। आज बड़े बड़े मोबाइल के जमाना आ गे हे। आप ला बता दों, अतेक बड़े बड़े मोबाइल, पहिले के जमाना म नानकुन मोबाइल रहिस, चुटुक मोबाइल, छोट जनी मोबाइल रहिस। आजकल एतना बड़े बड़े मोबाइल हे, तेखर जेब हा खीसा अलग से टेलर से बनवाए ला पड़थे। अतेक लाम लाम मोबाइल आ गे, बहुत जड़ जड़ अइसे हो गे। वीवो हो गे, ओप्पो हो गे, आईफोन हो गे, वन प्लस हो गे, टेक्नो के मोबाइल हो गे, अतेक प्रकार के मोबाइल आ गे हे। लेकिन भले अतेक मोबाइल आ गे हे, लेकिन हाँ, आगू डहर पांच झन टूरा बइठे हो, तेखर बर बतात हंव। खासकर काबर कि आप मन आगू म मटमटाए हो, अउ खटिया ला छोड़ के ए डहर आए हो। अब पता नहीं अपन दाई ददा ला आधा रात म बताए हो कि नहीं बताए हो, लेकिन आए हो, आए हो तो आप मन के स्वागत हे भैया। कि अतेक बड़े बड़े मोबाइल रहिथे, अउ खासकर मैं मोबाइल के बात, कहाँ जाथस भांचा? लजाए के भगथे। हाय, ये तो भांची बता दिस कि लजाए के भगथे। अब मोला नहीं पता रहिस कि तेहा लजा के भग देबे, लेकिन तोर बर नहीं। अब होगे मैं टूरी बर बतात हंव। अब तुमन के लजाए के समय नहीं हे। आजकल के जमाना का होगे बता दों, राजेंद्र ग्राम म फुल्की के दुकान म तुमन जाके देख लेहो। मैं सही सही बात बतात हंव। ये जतना टूरी मन बइठे हे, आजकल के जमाना उटपटांग हो गे हे। आजकल के जमाना कइसे हे, ते लाली लिपस्टिक के चक्कर म पड़े हस। टूरी एकदम खात हे, मोटात हे, फैशन बनात हे, चूंदी बनात हे, काखर बर? टूरी फैशन करथे टूरा बर, अउ टूरा फैशन करथे टूरी बर। लेकिन आजकल के टूरी मन कइसे हे, मैं बतात हंव आप ला कि आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे, कि आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे, अउ माँ कसम देखबे त गाय गरुवा जइसे मोटावत हे। अइसे हाल हे कि आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे, अउ देखबे गाय गरुवा जइसे मोटावत हे, अउ चेहरा म हाल नइ हे संगवारी, तभो ले स्नो पाउडर लगावत हे। अउ धरे रहिथे बड़े बड़े मोबाइल।